CBA Music Entertainment। CBA Music present। DJ Manish Rakson, Music Director Sandeep Premi। आहा गइल 20 जानो फिर में फंस गइनी ये जान सुना 19 में फिरी रही श्रद्धा तोर पुरैनी आहा गइल 20 जानो फिर में फंस गइनी कहतन तोहरा से मिले नहीं पाई कहतन तोहरा से मिले नहीं पाई ले लो जाने के नया सहल के बधाई ले लो जाने के नया सहल के बधाई ले लो जाने के नया DJ Manish Rakson, ले लो जाने के नया सहल के बधाई ले लो जाने के नया CBA Music present। तू हटेला किनले बानी तू फनाया सहल के धैले बानी जानू हम बहुत संभाल के ए सुना तारू तू हटेला किनले बानी तू फनाया सहल के धैले बानी जानू हम बहुत संभाल के आके जल्दी ले जा दिल खुश होई जाई आके जल्दी ले जा मन खुश होई जाई आके जान ले लो नया साल के बधाई आके जान ले लो नया साल के बधाई ले लो ना DJ Manish Rakson, CBA Music present। राइटर सैफू अनमोल राजा रंजीत हो देता रे तू हो के बधाई गा के गीत हो सुनता रे हो राइटर सैफू अनमोल सलेंदर रंजीत हो देता रे तू हो के बधाई गा के गीत हो संदीप अमित मधु करिए ना बेवफाई संदीप मिंटू मधु करी ना बेवफाई ले लो जाने के नया साल के बधाई ले लो जाने के नया साल के बधाई ले लो जाने के नया साल के Sandeep Sir, बधाई Recording Studio, Lakhora। CBA Music Entertainment।